जान तर भाई बताओ। आजकल के मेहरारू जौन बालो नो हाँ तो सबके बढ़िया बारे बारे बढ़िया के छोड़ा यार कतना घर बिगाड़े वाली मेहरारू बालो तारा बुझात नहीं ये के तो बात बड़ी है, घर बिगाड़े में हैं? कहो मत। हमारा टोला में हाँ एगो ललिया के माई हाँ हनो हाँ आ एगो समरू वो हनो हाँ मत पूछ महुआ के पेड़ के न बैठ जाइलो हाँ आ जे कहीं जात रही काम धंधा करे हाँ। ए बहन जी आई ना ए सखी आई ना सखी आवे जे बैठ। आ जौन कोनो ननद लागी हाँ तो कहे कि ए भौजी हाँ। आवन है जब बैठ का हाई हाई कले बाड़ू हाँ लाद के ले जेबू ना लाद दी है ससुर जी ना। ले जाए के नहीं है ससुरा ना इहे कुल बात जौन बानो हाँ घर में आपस में कुल ही फुसुर फुसुर हौ हुनकर शिकायत कैलस हौ हुनकर शिकायत कैलस कैसे खाना बनौनी कैसे खैनी तो सुन। दाल में नीमक कैसे अधिका हो गई हाँ। के एक थप्पड़ पिटाइल हाँ। हनु मती पूछ मत को अपो तो ही उतार ले ली लो हाँ। तब उ करिए लो का घर के तो काम पतो ही करतिया हाँ हाँ बहरी मान लो कि बैठ के दिन भर बहुत कुचन करे के बा हाँ। एमे से वो में लगावे के बा हाँ हाँ घरे जो ये लो या पे ताना तुरी ये लो हाँ। का करे तारे केने बाड़े आउ ना हेने गाय के गाय ताकत या गाय लेहन नहीं ताकत खेडल या, हाँ, लेहन अभी नहीं ले खेडल। गोबर नहीं खे हटल चूल्हा में गई राख नहीं के फेंकाई दुआर नहीं खे बाहर आई हाँ, दुआर नहीं, ये घरत सब का बाड़े। तो तू का कर तरू पतोहिया तो घर में काम करे तो कम से कम गैया बकरिया जौन बिया हाँ। अपने तो खियाव पियाव के चाही नो हाँ पंचायत करती आ गांव में के पंचायत करतरी हाँ सरकारो वही में के बिया लेडीज के टिकट देती है एकदम हाँ जिला पार्षद के होखे केहू के होको मुखिया के होखे मत पूछो वार्डो के हाँ। अगर लेडीसे के हो गइल बात यही सब अब मेहरारू से बोले में डरो लागता और डर लगबे करी करी खाई हाड़ी चला के मार दे से कपार फूट जाए तिवारी के है नो एक दिन हेतरी हम कहनी हाँ तो कहते कि ए तिवारी हाँ बच के रहिया हाँ ना तो तार केवाड़ी जौन बनू हई हाँ फाड़ दे कार दिन की बाड़ी हाँ। दरवाजा खोल लगा होंगे ना परी हम करें और ही बात जानत रह हाँ 5 गो टोला के मेहरारू मिल के हाँ और का कहता लो का केकरा घर के भुजिया बनल बा हनो केकरा घरे सेवई बनल बा अपना घरे ना देखियो लोग अपना घरे- कि नीमक नहीं के हाँ नीम रोटी खाता नहीं सारा के घरे तो देखो कैसे बिगाड़े के बाटे पतो मार के भेजले भले हाँ। पतो ये मार के भेजले बिया हाँ, लेकिन कहियो आपन ना कहलो कि कि हम पतो ही मरले हाँ। भी आज में निकता रखे ना और बड़ाई करिलो नो हाँ, हमार तो पतो ही पतोहिया खाना देले हाँ, पानी देले हाँ। सुतला पर तेल लगावेले हाँ, है नो हाँ। वाले मोड़ी से तो बोले भले मोरी से पिटाइल हो कसलो हाँ। अपने कपड़ा फीचत हो कसलो अरे लेकिन करे के पतोहिया नहीं। पतोहिया रखा ना अपन पतोहिया, आ पतोहिया। पतोहिया कैसे कहाला खीसा हाँ। और ही बात सुनो हाँ केहू विदेश ले जाता हाँ केहू के नौकरी लाग गइल हाँ। उ घरे आ गइल हाँ। तो देख के जरूरत लो लड़ावत लो जुझावत लो कि एगो हाँ। परिवार जोन बा एक संगे कैसे बा कैसे बा झगड़ा लगाई हाँ फुट मत करी हाँ बिखर दी वो लोग के परिवार के जलनशीलता बा हनो हाँ तो पड़ोसी के तो जलन रहबे करला कबो जलन रहेला नो बताबो हैसन हैसन लेकिन का करबो दुनियाचारी हो सबके सोचे के पड़ला नो हाँ। वही में जे कर बढ़िया परिवार बानो हाँ। उहे कान से सुनी हे कान से निकाल दे निकाल दी। है नो लेकिन जे ना सुने वाला रही वो तो अपन उ भुला तो देला एकदम मने में। झोटा झोटी करी हाँ। आ खूब बिगड़ा बिगड़ी हो जाए तुरंत और ही कुछ सुनला हा का नया कुछ कहानी टोला में का होता ना हम ओकनी के टोलन के फेरा में रहबे ना करी ना जानते बनी का है अरे मान ली कि रघु हमारा के बनाई कि हाँ। बिगाड़म हम तो तारा के बनाई तू हमारे चेला हवा के माई आवतल सेनु हाँ ओकर बियाह भइलो नया नया अच्छा हाँ हाँ फरार हो गई लई फरार हो गइल नो अरे जानत रहो हाँ हौ टोला में के मोगी बड़ी छनो हाँ। उहे कुल कहतरी सके रे इनकर पतोहिया बड़ा बढ़िया बिया हाँ। हनो उ हमारा बेटावा से ओकर बियाह काहे ना भइल हनो अच्छा। एक जलनशीलता के चलते कुल हेने से होने लगाए बजाई फुसिलाई के हाँ छोड़वा दिली से बियाह अब बताओ बेचारा के बियाहवा हम ही करले रहनी है बताओ बियाहवा तू ही करवैलो हाँ तो माने उ करा ना समझे सीखे के चाही हाँ समझे सीखे के तो चाहिए लेकिन अब का करबे भाई आ उ कैसन पागल लड़की बिया कि वो हो तना सुंदर मर्द छोड़ के भाग गइल है माने तो गलती एगो लड़की में थोड़ी हुई हाँ तो के कारण में गलती हुई घरों दोसरा के में तो गलती हुई जे दोसरा के बात सुनी तो का होई आपन लोग कहेला कि कौआ कान ले गई हाँ कौआ के मत देख कान देख बाकी ना कहाँ देखे के चाही हाँ हम्म।
ऐसा ना मेहरारू के पहला वाला फुसला में पड़ जा हाँ जे कि लड़ाई हो जाओ है। अरे मत को घर तो तुरिए सुन लो हाँ तो अली मंगरू के माई हाँ है हाँ, हाँ। त्रिभुवन बो के भेंट कैली सखी से लेहर ले हाँ हाँ तो अपना पतोही के बड़ाई शिकायत तो हाँ हाँ बतावत रही अच्छा तो कहली कि जाना ताड़ू हमार पतोही नु ऊ आई रही मतलब कि झगड़ा वगैरह कह के आई अच्छा अच्छा झगड़ा वगैरह कह के, हाँ, अपना हाँ, मंगरुआ के माई हाँ तो मतलब कि ई समझावत रही त्रिभुवन बो हाँ कि ना हमार पतोही ऐसे ना करेले हाँ। से हमार तो कनियो से आई नु तो पानी लेके दौड़ो लावेले गोड़ हाँ। हाथ धोवेले खाना हाँ। टाइमे से पहुंचावेले हाँ हाँ 4-5 बजे के करीब में मतलब कि बातचीत अपन करत रहिले तो हम सुनत रही हाँ आ जब 8 बजल रात 8 बजे 8 बजल हाँ तो पतोही या निकाल के हड़िया बर्तन लागो लगना में फेंके किचन से निकाल आगरा में कि द्वार के बहरी ना ना आगना में अच्छा, हाँ, किचनवा में से निकाल फेंक तो आवाज सुनाए लगल हाँ हाँ प्लस्तर घर है उनको हाँ, हाँ, आवाज सुनाए लगल तो हम गोई नहीं दौड़ के भाई का हो गई हाँ तले चाची या हाँ खड़ा भी या हाँ कनी का हो चाची हाँ ई कुली का होता है बड़ा पतो ये सेवा बढ़िया करतिया हाँ आई गोड़ हाथ धोतिया तहार पानी लिया के देतिया हाँ आई तो ऊ कहता चुप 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 रह हाँ अब तो का कही अपना घर के शिकायत करी अब हाँ। जैसन मिल गइल पतो ही कि अब झेलही के पड़ता हाँ चुप रह हाँ। घर की इज्जत घर ही रहे दो। रहे द हम्म हाँ भाई का का करबो करबो आजकल के पढ़ल लिखल कुल पतो ही आवतरी सन